शंभू बाबा कहता रहे हमर बाबू इनकर पेनाव देखा तनी बाप ई कौना दर्जी के सियल ह ये बाबुआ दर्जी के बुझाता ई सियल ना है, बुझाता कोनो मोची के सियल। अब बताई जब मोची लोग झूला सिए लगी तो फिर दर्जी लोग के का होई? दर्जी लोग के बाजार ढीला हो जाई। ये तो पहले मोची सोची तब नु सी तले ले वाहे कुरे थी सुई से सीधी। हाँ देखा तुरपाई करेला तुरपाई करेला हरी के सारा तुरपाई कर दे। हाँ अपना पैंट के तुरपाई आज लेना भइले कर फाटले रहला तारा से बड़का सुई जान तारा सुबोधवा के बा। बाबा शंभू हाँ ये हुरल बम्बू अब देखो देखी है तारा मालूमा नहीं के पंकजवा के बोलाई का हुरवा दे। हुरवा चला यही बात के पता चल गल कि शंभू में बम्बू रहता। ना ना शंभू बाबा के बम्बू कहाँ हो रहा था? वो एगो यहाँ के पलानी बा अच्छा तब की अनहिया में ढह गए बेटा। अच्छा तंबू में बम्बू हो रहता। तंबू में बम्बू हो रहा था बेटा। तू तन ठीक से बोला क्या बात है? लोग ना तो लोग गलते बुझ जाई। तू बुझत नहीं कर। शंभू बाबा बड़ा निमन आदमी रनी है। हां अभी बानी ऐसा बात नहीं की। ए टेंगाड़ी भैया ए अर्जुन ए बाबा अभे बाबा तनी बाजेता के हो ए बाबू ये बोला था हुआ हो वाकई में पहनाव उड़ाव ठीक ठाक लगता है। एक करी ना एक करी ना केकरा मेरे शंभू बाबा का फोन करी अच्छा हां नंबर डाल बाद में नंबर बताई है। लइकवा कहा था का कहता कि जमाना बहुत नीमन नहीं है हां तनी नीमन पहनबू तो हमनियों के नीमन बात बोले जा ना तो केहू कुछ कह दी तो लोग कही जे देखा केंगा बोलल बा अपना पल्लूरे नहीं है। देखा झूला का रसगुल्ला लौकता। शायद ई रसगुल्ला शंकर का दुकान के है डुमरसन वाला। हाँ हाँ शंभू बाबा खाई से गाल फूल जाओ रहो ना पहले से फूलल बा। बबुआ लइकवा कहता कि चढ़ाते फगुनवा तू गोरे भइलू तना। फागुन के हवा दवा खानी सेट कैले बता रहा है। तू खुश रहबू न तो हमहू बुझे जे हमरा घर के दिया यही नजरत रह रे दादा। बना रहे टेंगारी भाई कि चढ़ाते फगुनवा तू गोर भइलू तना। दूधी का बना के पियल कौना जादू जी के घर के दूध पियले बड़ू? ई मोटा लाल यादव के पंकजवा के हां हैं कि मुरली भैया के घर के पियले बड़ू? ना गेंदा रही के हाँ अच्छा ना ठीक बा। उठावना तू देवे जालो हाँ दूहे लऊ उठावना लेके ही जाले। हाँ शंभू बाबा तो पी के देखत रहे केचूर छोड़ता रहे। लइकवा कहता है बबुआ कि चढ़ाते फगुनवा तू गोर भइलू तना। चढ़ाते फगुनवा तू गोर भइलू तना। के कर पियल ए बाबू बोला था हुआ हो ए बुढ़ारी में कुली ना निकल जाला नहीं बुढ़ारी में कुली ना करे ए के शंभू बाबा लइका जवान हो जिहन से तो लोग का कही जहिया है के आज जहिया जाए अपन समधी बन के त कई समधिनिया की बाप रे बाप बुढ़ारियों में कम खत्म ना रहे ए तो वैसे का हो जाई तरबूजा छुरी पर चाहे छुरी तरबूजा पर होली में
हमरो मन केंगा तू भइल बा ए हमर बाबू। अरे बाप रे बाप, कूल्हा मारत मारत कूल्हा टूट जाता। खरगोश खानी कूदता मानावा। अच्छा ना मन तो कूदबे कर ले यहाँ हाँ, के क्या बात है? कि चढ़ते फगुनवा तू गोर भइलू ये तना तो दूध का बना के पियल तहार झूला के लौके रसगुल्ला का बना दर्जी के सियल तहार झूला के लौके रसगुल्ला का बना दर्जी के सियल हम बानी पतर चितर तू बारा बाना बगनवा दे दे हलस गोदी में खेलना। लइकवा कहता आरा बोलिया के नासल है कपड़ा लागत कि यारा बोलिए में तारी कपड़ा नसाइल बा। अरे बुलबुल भैया नस्ले बड़ा बुलबुल भैया। हाँ हाँ बुलबुल बाबा के नसल कपड़ा है हमरो ये बता मुरली भैया का हो भैया हैं, परदेसी जी ई देसी कैसन बा पवन डुप्लीकेट चाहिए कि कौन अब पवन रंग फेंकलस कौन पवन? लइकवा कहता का कहता? अरे बोलिया के नासल लागे कपड़ा छपरा में गोइलू तो हो गइला फड़ा कई गो तीन मुहानी पर मार भई कुमारसन बाजार पर भाई। तीन मुहानी पर ए प्यार आय शंभू बाबा टेम्पू पर चढ़ के बड़ा घूमत रहे। तो का करस ट्रैक्टर पर घुमास चुप भीतर अब ठेला पर ठेका ठेला पर घूमी करे ठेला पर चढ़वा दो। ना ना एकरा ठेला पर एक ठेला पर खाली केला लगाला। ए ठेला पर केला ला डाला अलुआ ना लइकवा कहता का कहता? बक्सर बलिया पर हम पूरी के लागे ए लागत है जे बक्सर में राजो कुमार जी से मिलल बिया हाँ बिहटा कमलेश जी से मिलल बिया बरहमपुर में तो मुखिया जी बाप रे बाप पूरा छानी कबर ले बड़े मुखिया जी लइकवा कहता बक्सर बिहिया पर हम पूरी के लागे चिकन मालैली हल तहर झूला रहता काहे खुला कवन दर्जी के सियल तहर झूला के लौके रसगुल्ला कवन दर्जी के सियल तहरा झूला के लौके रसगुल्ला कवन दर्जी के सियल तहरा झूला के लौके रसगुल्ला कवन दर्जी के सियल